जोहार सब कोई के गाइस, इस समय में रामचंद्र कर ऊपर बहुत बड़का हादसा हुई जाए। जैसे कि तुम सबके पता है, कुछ दिन पहले सोशल मीडिया में गुमला वाली कर वीडियो फोटो काफी तेजी से वायरल हुई रहे और उकर में ई कहल जात रहे कि ई वीडियो फोटो के वायरल करे में रामचंद्र कर हाथ है बोल के। लेकिन इस समय में रामचंद्र कर ऊपर बहुत बड़का हादसा हुई है। दिल्ली में रामचंद्र उकर दोस्त उकर family member park में घूमे जा रहा है। उस समय में अचानक से इमन के ऊपर चाकू से हमला करल जा रहे। ई हमला रामचंद्र कर ऊपर करल जा रहे, लेकिन रामचंद्र के नहीं लग के उकर फैमिली मेंबर मुकेश कुमार के लगलाक के बहुत चोट लगी है, जो कि तुहिन तोहर अपना फोन कर स्क्रीन में देखे सको था। इस समय में ई बहुत घायल है और जब हमला होलक उस समय में ई भी सुने के लिए मिलत रहे कि रामचंद्र केस कही रहे, ई केस के वापस करे कहल जात रहे बोल के। हालांकि एखन तक सच्चाई पता नहीं चले कि ई हमला के गुमला वाली ही करुआ है बोल के। जो भी हो पुलिस के रिपोर्ट करल जाए, बहुत जल्द सच्चाई सामने आवी। गाइस, अगर एखन तक हमारे चैनल के सब्सक्राइब नहीं करे तो नेक्स्ट वीडियो मन के मिस नहीं करे के लिए हमारे चैनल के सब्सक्राइब करबा। बहुत जल्द मिलो नए वीडियो में। जय जहर जय आदिवासी।